धराधाम कोन गांव? प्रतिभावान बेटा, अउ जिहां संस्कारवान बेटी हे, प्रतिभावान बेटा अउ संस्कारवान बेटी हे, एक नंबर हे हमर गांव, गांव के नाम अमेठी हे। चांदी के थाली अउ जिहां पैसा के पेटी हे। हाँ, हम सब जानत हन। चांदी के थाली अउ पैसा के पेटी हे, एक नंबर हे हमर गांव, गांव के नाम अमेठी हे। खेत में धनिया, बाड़ी में मेथी हे। ओ बेटी बर जोरदार ताली बजना चाहिए। हमर कविता में अपन आत्मा के भाखा ला डालत हे, ओ बेटी बर जोरदार ताली बजना चाहिए। आ बेटी, बहुत सुंदर, 100 रुपया हमर मानस परिवार की तरफ से। जल्दी आ बेटी। ओला कहात हों मैं। तोला कहात हों बेटी। नहीं, तोला, हाँ। हाँ, बस। ओके। हाँ, हाँ बेटी, हाँ, हाँ, वो बिलई कहात हों मैं। काला कहात हों गा? तुमला कोनो बिलई कहे झगड़ा हो जाथो? एका मुर्दा रेंगे त मोला बिलई कहात कथे। गांव गांव में सुबह सुबह कोन गा? गलत नहीं समझना हे, काबर? जब हमर काली मैया बिलई हो सकथे, अउ मैं तो ये कहूं, काली मैया से बढ़ के काली अउ कोनो नहीं हो सके। अउ काली मैया कोन? जेकर सामने करोड़पति से करोड़पति आदमी, खरबपति से खरबपति आदमी जाथे अउ शीश नमाथे। माँ काली संकेत करथे कि नारी चाहे तो अपन चरण में कतको बड़े ताकतवर ला झुकाए के सामर्थ्य रखथे, कतको बड़े ताकतवर ला झुकाए के सामर्थ्य रखथे। अउ काली कोन? ये नारी प्रीत में राधा बनी, गृहस्थी में जानकी, काली बनकर शीश काटे, जब बात हो आत्मसम्मान की, जब बात हो आत्मसम्मान की। मोर शायरी में ये बेटी अपन शब्द, ये बेटी, तो का नाम बेटी? डिम्पल। नाम बहुत सिंपल हे। जा बेटी डिम्पल, सियान हो जीता। ये डिम्पल दाई, कहाँ जात हस ओ? ए बेटी बर जोरदार ताली बजना चाहिए। अउ ओकर से कहीं ज्यादा ओकर माता पिता बर जोरदार ताली बजना चाहिए। भरे समाज में बड़े से बड़े दाऊ आदमी खड़े होके बोल नहीं सके। ये बेटी मंच में आइस अउ बोले के प्रयास करिस, एकर माता पिता बर जोरदार ताली बजना चाहिए। प्रतिभावान बेटा, संस्कारवान बेटी हे, एक नंबर हमर गांव, गांव के नाम अमेठी हे। चांदी के थाली अउ पैसा के पेटी हे, एक नंबर हमर गांव, गांव के नाम। खेत में धनिया, बाड़ी में मेथी हे, एक नंबर हे हमर गांव, गांव के नाम। ए गांव अउ गांव के मुखिया, गांव के सियान, सबो सियान मन बर एक बात कहे बर जात हों। मानवता, ए गुड्डू बने बइठ नहीं यार, बने सीधा बइठ, सेप्टिक में बइठे जइसे बइठे हो। कहाँ कइसन बइठना हे, कहाँ कइसन रहना हे। अउ सियान तो कहत रहिस, एक झन मिले रहिस, आदमी 2 साल में बोले बर सीख जथे दाई, लेकिन जिंदगी में कब अउ कहाँ कइसना बोलना हे, एला सीखे बर पूरा पूरा जिंदगी बीत जथे, पूरा पूरा जिंदगी बीत जथे। अब इंचे तो संस्कार सीखे जाथे गा। भले आथे 1.5-1.5 लाख, 2-2 लाख में ऑर्केस्ट्रा, वहाँ संस्कार नहीं मिले, बल्कि संस्कार बिगड़थे। हाँ, जल ही जीवन है, जीवन है, जल है तो आने वाला, यही हमारे परिश्रम का हगा। एक ठोक बाटल ले लेथन, 30 रुपया मिलथे आधा रात की। दारू वाला नहीं कहत हों भैया, तुमन दूसरा बाटल समझत हो, हम पानी बाटल ला कहत हों। अभी ये समय में 30 रुपया में लेवत हन पिए बर, आने वाला समय में तो अतका दुर्दशा होही, अइसे लगथे, नहाए बर घलोक लेल पड़ही पानी ल, अइसे लगथे। छोटे छोटे संस्कार सीखे जाथे दाई। फेर एक बात, कोनो गाड़ी, कोनो मोटर कार लावत हे, फेर धन्य हे दीवान परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे, गांव में संस्कार लावत हे। दाई हो, तुहर नान्हे नान्हे लइका ला खिलौना नइ दुहू, लइका 1 घंटा रोही दाई, लइका 2 घंटा रोही दाई। ये तुहर नान्हे नान्हे लइका मन ला खिलौना नइ दुहू, लइका 1 घंटा रोही दाई, लइका 2 घंटा रोही दाई, अउ तुहर लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी दुहू, सच कहाथों दाई, लइका जिंदगी भर रोही, लइका जिंदगी भर रोही, लइका जिंदगी भर रोही। और एक बात, अकाल, अकाल अगर अनाज के होथे तो मानव मरथे, और अकाल अगर संस्कार के हो जाथे, पूरा पूरा मानवता मरथे, पूरा पूरा मानवता मरथे। अकाल अनाज के होही तो चल जही दाई, लेकिन संस्कार के अकाल होना नी चाही। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार ल आवत हे, धन्य हे दीवान परिवार, लेखराम बाबू, जेन गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे।